हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं पूजा तिवारी आपके अपने यूट्यूब चैनल पूजा तिवारी अवधी गीत पर स्वागत करती हूँ। दोस्तों, आज हम आप लोगों के लिए एक नई गीत लेकर आए हैं जो भाजपा सरकार के ऊपर बनी है। आप लोग वीडियो को लास्ट तक देखिए और उनकी अच्छाइयों और बुराइयों के बारे में सुनकर कमेंट करके हमें बताइए कि यह गीत आपको कैसा लगा। जब से योगी मोदी के, जब से बीजेपी के आइल सरकार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी शपथ लेहने राम राज ले अइबे हो। मोदी जी शपथ लेहने राम राज ले अइबे हो। लेहने शपथ जवन, लेहने शपथ जवन कैन साकार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी सब बेटी बहन के ई तो इज्जतिया बचाऊ नहीं हो। बेटी बहन के ई तो इज्जतिया बचाऊ नहीं हो। घरे घर हरे घर शौचालय ले आई नहीं हो। घरे घरे हर घर शौचालय ले आई नहीं हो। और कहाँ ले कही, और कहाँ ले कही टोटी द्वार द्वार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। चना दाल दलिया तेलवो दियवन हो। चना दाल दलिया तेलवो दियवन हो। लॉकडाउन में जनता के भरण पोषण कई नहीं हो। लॉकडाउन में जनता के भरण पोषण कई नहीं हो। कितना बताई कितना, कितना बताई कितना कैने उपकार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। पहले के कोटेदार राशन लई लेत रहे। पहले के कोटेदार राशन लई लेत रहे। अब तो बुलाई वो तो घरे घर देत हवे। अब तो बुलाई वो तो घरे घर देत हवे। पहले से देखा कितना, पहले से देखा कितना आइल बा सुधार हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। जनता कहेली हम इनका ना भूलइबे हो। जनता कहेली हम इनका ना भूलइबे हो। काहे से इनकर दिहल नमक हम खइले हो। काहे से इनकर दिहल नमक हम खइले हो। नमक हरामी नाही, नमक हरामी नाही करबे अपराध हो रसनवाई घर घर बाटे। मोदी जी हमार हो रसनवाई घर घर बाटे। प्राइमरी स्कूलन में रुपया बटऊ नहीं हो। प्राइमरी स्कूलन में रुपया बटऊ नहीं हो। अशिक्षित लड़िकन के शिक्षित बनऊ नहीं हो। अशिक्षित लड़िकन के शिक्षित बनऊ नहीं हो। निरक्षर कोई न रहे, निरक्षर कोई न रहे कैने बड़ सुधार हो रसनवाई घर घर बाटे।
मोदी जी हमार हो रसनवाई घर घरे बाटे।